नाज़रीन इकराम, आज हमारे यहाँ पेरिस के अंदर जो एक बहुत बड़ा 2 रोज़ा प्रोग्राम असद रिज़वी साहब करते हैं, उसके अंदर इंडिया और पाकिस्तान से बड़ी बड़ी शख्सियात, इल्मी उलमा, ज़ाकिरीन तशरीफ़ लाए हैं। और हमारे साथ इस वक्त इंडिया के बहुत बड़े 2 नाम तशरीफ़ फरमा हैं। मैं इब्तिदा करता हूँ ख़तीब आले मोहम्मद, शायर आले इमरान, मुफ़क्किर इस्लाम, 14 किताबों के मुसन्निफ़, बैनुल अक़वामी शोहरत के हामिल, महफ़िलों और मुशायरों के नाज़िम और गवर्नमेंट ऑफ इंडिया और दुनिया भर के बड़े ममालिक से अवार्ड याफ्ता शख्सियत, इंडिया की 100 साल से ज़्यादा कदीम और अजीम नामवर यूनिवर्सिटी ऑफ लखनऊ के शोबाए उर्दू के सदर हैं। और इनकी ज़ात के बहुत से हवाले हैं और हर हवाला नहायत मोतबर है। मैं 4 मिसरों से आपका तारफ़ कराता चलूँ कि तहज़ीब का झूमर हैं अब्बास रज़ा नैयर, उर्दू का मुक़द्दर हैं अब्बास रज़ा नैयर, हर मनसब दुनियावी है आपकी ठोकर में, हाँ बरसिरे मिंबर हैं अब्बास रज़ा नैयर। मैं दरख्वास्त करूँगा डॉक्टर साहब कि आप ये बताइए कि आप तशरीफ़ लाए यूरोप के लिए, तो दुनिया भर में आपका सफ़र रहा, हमारा आपका सफ़र रहा, करबला में, नजफ़ में, रज़ा भी थे, दानियल भी थे वहाँ पे, वहाँ आप तशरीफ़ लाते हैं निज़ामत के हवाले से, शायरी के हवाले से। यूरोप का ये सफ़र आपको कैसा लगा? इससे पहले आप जर्मनी आए, यहाँ आपने अदबी महफिलों में भी शिरकत की, जर्मनी में इकबाल के हवाले से बहुत बड़े सेमिनार हुए आपके, यहाँ आज़ादारी में आप तशरीफ़ लाए हैं, तो आपको कैसा लगा? इंडिया, पाकिस्तान और यूरोप की आज़ादारी में क्या महसूस किया आपने फ़र्क, और यहाँ के मोमिनीन के अंदर जज्बात क्या महसूस किए? शुक्रिया जनाब इकबाल हैदर साहब। मैं एक तो मुझे एक बड़ा एज़ाज़ ये भी है कि ये सफ़र मेरा हमारे वज़ीर उत्तर प्रदेश, रियासत उत्तर प्रदेश के वज़ीर जावेद आबदी साहब के साथ हुआ, जो ख़िताबत का ताज महल है अपने आप में। और फिर जर्मनी में आप जैसे मेहमान नवाज़ मेज़बान के साए में मैंने ये सफ़र किया। जर्मनी गोएटे का शहर है और गोएटे ने इंसानियत के हवाले से, जिस तरीके से मान लिया हमने कि क्रिश्चियनिटी के बग़ैर गोएटे को नहीं समझा जा सकता, लेकिन हमारे यहाँ इकबाल जो मुतासिर हुए गोएटे से, वो ख़ास तरीके से रसूल की मदह के हवाले से उन्होंने जो इंसानी पैगाम दिया, तो मुझे ये फ़ख्र भी हासिल हुआ कि इकबाल की वो सारी जगह, वो सारी निस्बतें मुझे देखने का शरफ़ हासिल हुआ। इसी तरीके से पेरिस अलेक्जेंडर गेनल का शहर है। अलेक्जेंडर गेनल ने 2nd वर्ल्ड वार के बाद बच्चों के लिए हज़रत अली असग़र पे जो शाहकार एलेजी कही, मासूमों का सितारा, हमारे मुझे खुशी की बात है कि जनाब इकबाल हैदर साहब मंज़ूम मरसिए की शक्ल में उसका तर्जुमा कर रहे हैं। तो यहाँ आज़ादारी के हवाले से हमने देखा कि ये मोजज़ा है फ़ातिमा के नूर ऐन का, अंग्रेज़ों की ज़मीन है मातम हुसैन का। तो यहाँ मुख्तलिफ़ कल्चर के लोग, मुख्तलिफ़ नज़रिए के लोग अगर किसी एक नाम पे मुत्तहिद हैं तो वो या हुसैन की आवाज़ है। सब या हुसैन कह रहे होते हैं। मैं ख्वाजा टीवी के हवाले से कम मेरी आवाज़ का फैलाव जहाँ तक है, यूरोप के रहने वाले उन हज़रात को सलाम अर्ज़ करता हूँ और ये भी एक पैगाम देता हूँ कि यूरोप की हवाएं बड़ी तेज़ चलती हैं और जब ये तेज़ चलती हैं तो तहज़ीब के चिराग बुझ जाया करते हैं। तो ऐसे में अगर कोई चीज़ आपके बच्चों को सही रविश पर रख सकती है तो वो सिर्फ अज़ाए हुसैन है, विलाए अली है। तो अपनी तहज़ीब को बरकरार रखने के लिए अज़ाए हुसैन से वाबस्ता रहिएगा। हुज़ूर, आपकी जो मनक़बत है मशहूर ज़माना, उसके 2 शेर मैं उसके 2 शेर पढ़ देता हूँ, लेकिन कुछ उसके बाद में दूसरी मनक़बत के भी, ताकि ये ना हो कि एक ही मनक़बत लेके मैं यूरोप में आया। मैं एक मतलब एक शेर उसका पढ़ देता हूँ जो बहुत पसंद है इकबाल भाई को। हैं अबू तालिब के दामन में दुरे शहवार 2, ज़ाते अहमद 1, ज़ाते हैदर करार 2, अब ना आएगा कोई दुनिया में हैदर दूसरा, अब ना होगी खाना काबा तेरी दीवार 2। मैं एक सलाम से चंद शेर पेश करता हूँ। गम शब्बीर की लाओ हम जो बढ़ाने लग जाएं, गम शब्बीर की लाओ हम जो बढ़ाने लग जाएं, खुद ब खुद फतवों के तूफान ठिकाने लग जाएं। ये नजूमी भी अगर हुर का मुक़द्दर पढ़ लें, ये नजूमी भी, जावेद साहब शेर अर्ज़ करता हूँ, रज़ा साहब, ये नजूमी भी, दानियल साहब, ये नजूमी भी अगर हुर का मुक़द्दर पढ़ लें, जॉन साहब शेर अर्ज़ करता हूँ, ये नजूमी भी अगर हुर का मुक़द्दर पढ़ लें, अपने हाथों की लकीरों को मिटाने लग जाएं। ये नजूमी भी अगर हुर का मुक़द्दर पढ़ लें, अपने हाथों की लकीरों को मिटाने
لگ جائیں، اور اس کے ماتم کے دیے کون بجھا سکتا ہے، اس کے ماتم کے دیے کون بجھا سکتا ہے، آندھیاں جس کے چراغوں کو جلانے لگ جائیں، پھول گر جائیں جو تابوت علی اکبر سے، آ کے یوسف نے پلکوں سے اٹھانے لگ جائیں، کہا بانوں نے یہ اصغر سے کہ جاؤ میرے لال، آج تیروں پہ تبسم کے نشانے لگ جائیں، وہ جو ننھی سی ہنسی دامن عاشور میں ہے، شرح اس کی کرے دنیا تو زمانے لگ جائیں، اے سکینہ کے چچا اتنی اجازت دے دے، تیری جالی سے مرادوں کے بہانے لگ جائیں، کتنا پرہول ہے یہ شام غریباں کا سفر، کتنا پرہول ہے یہ شام غریباں کا سفر، نوحے تھم جائیں تو سناٹے رلانے لگ جائیں، کتنا پرہول ہے یہ شام غریباں کا سفر، نوحے تھم جائیں تو سناٹے رلانے لگ جائیں۔ مختارز کرتا ہوں آپ سب کو شکریہ کے ساتھ، آپ سب کو سلام کے ساتھ، آپ لوگ سلامت رہیے، شاد رہیے، آباد رہیے، خدا آپ کو کوئی غم نہ دے سوائے غم حسین کے۔ مقطع کے ساتھ میں آپ کی زحمت تمام کرتا ہوں اور اپنی بات کو مکمل کرتا ہوں کہ سلسلہ خل سے پہلے نہ رکے گا نیر، سلسلہ خل سے پہلے نہ رکے گا نیر، ایک کے بعد ایک اگر تازیہ خانے لگ جائیں۔ شکریہ، خدا حافظ۔ جناب ڈاکٹر نیر رضا صاحب، جیسے آپ جانتے ہیں کہ نظامت کے حوالے سے، شاعری کے حوالے سے نہایت مقبول ہے اور دنیا بھر میں ان کا تعارف ہے۔ مجالس اور خطاب جو آپ فرماتے ہیں وہ شاید کم لوگوں نے مجالس ان کی سنی ہوگی، انٹرنیٹ وغیرہ پہ شاید اتنے زیادہ نہیں ہے، تو اس حوالے سے آپ نے اب جیسے آپ باب المراد کے اندر اس سال آپ بہت بڑا ممبر ہے انگلینڈ کا، وہاں عشرہ پڑھنے آپ تشریف لا رہے ہیں، خطاب فرمائیں گے، اور آپ نے کل بتایا تھا کہ بہت اچھا موضوع آپ نے اس کے لیے چنا کہ نہج البلاغہ اور عصری مسائل کے حوالے سے۔ یہ فرمائیے کہ یورپ میں جو بچے یہاں پہ پل کے جوان ہوئے یا بڑھے یا تعلیم ان کی ہو رہی ہے، ان کے لیے آپ کو ایسا پیغام دیں جو ان کے لیے مشعل راہ ہو ان کی زندگی گزارنے کے لیے یورپ میں۔ بہت شکریہ اقبال حیدر صاحب، سوال آپ کا بہت دلچسپ ہے، اور مجھے تو اس وقت چھٹے امام علیہ السلام کے وہ ایک جملے یاد آ رہے ہیں، ہر انسان چاہتا ہے کہ سارے پھول ایک ہی شاخ میں اور ساری شاخیں ایک ہی درخت میں اور سارے درخت ایک ہی چمن میں اور سارے چمن ایک ہی ملک میں ہوں، لیکن یہ حسینیت کا چمن ہے کہ آسمان کے ستاروں کی طرح زمین کے قبیلے بھی بکھر گئے ہیں، اور چھٹے امام نے کہا تھا میرے چاہنے والے پوری دنیا میں بکھر جائیں تاکہ اہل بیت کی محبت کی خوشبو کو عام کریں۔ تو نوجوانوں، اس وقت جو ہمارے پرائیویٹ چینلز ہیں، جو ہمارے کیمرے ہیں، وہ پوری دنیا کے کیمرے اس وقت آپ کو ایسے دیکھ رہے ہیں کہ آپ جہاں ہیں وہاں آپ خود سفیر ہیں حسینیت کے، آپ وہ زندگی گزاریں، آپ وہ عمل گزاریں، آپ کا عقیدہ ایسا ہو، آپ کا عمل ایسا ہو کہ دنیا دیکھ کے کہے کہ یہ علی والا جا رہا ہے۔ اور اس کے لیے جو عصری مسائل ہیں ان میں سب سے بنیادی مسئلہ جو ہے وہ تعلیم کا ہے۔ جب تک آپ علم نہیں حاصل کریں گے پوری دنیا میں آپ ترقی نہیں حاصل کر سکتے ہیں۔ بلکہ ایک شعر، چونکہ میں شاعر ہوں اس حوالے سے اپنی بات کہہ دوں، دیکھو اگر جو غور سے تعلیم کو کبھی، دیکھو اگر جو غور سے تعلیم کو کبھی، تے ہے ادھر تو میم ادھر، بیچ میں علی۔ تو علی والے تعلیم سے جڑے رہیں، اس لیے کہ تعلیم جب ہوگی تو اگر آپ کو کوئی ایک گاڑی دے دے گا تو گاڑی خراب ہو جائے گی، آپ بنائیں گے کیسے؟ اور جب تعلیم آ جائے گی تو گاڑی خود بنا لیں گے، بنگلہ خود بنا لیں گے، اسکول خود بنا لیں گے۔ تو ہمارے پاس تعلیم ہوگی تو ہم سب کچھ کر لیں گے۔ تو ہمیں چاہیے کہ ہم تعلیم حاصل کریں، اور دنیا کی دوسری قوموں کے سامنے جو ہمارا شعار رہا ہے، ہم نے دنیا پہ حکومتیں کی ہیں، ہم نے کبھی بھی حکومت کو ہم خاطر میں نہیں لائے ہیں، مگر حکومت کیسے چلائی جاتی ہے ہم نے یہ دیکھا ہے کہ چاہے اکبر اعظم ہوں اور چاہے وہ فرانس ہو اور چاہے یورپ ہو، ہمیشہ علی والوں نے حکومت چلانے کے گر سکھائے ہیں، گر ادا کیے ہیں۔ ہم بہلول دانہ رہے ہیں مگر حکومتیں ہمارے قدموں میں رہی ہیں، صرف اپنے علم کی وجہ سے، اپنے عمل کی وجہ سے۔ اس لیے ہم کو چاہیے کہ اپنے بعد کی نسلوں کو بھی، چونکہ یوتھ کو بھی بہت آگے تک جانا ہے، وہ خود بھی علم کے سمندر میں اتریں اور آنے والی نسلوں کو بھی علم کے سمندر میں ڈال دیں، اور پھر جب وہاں سے نکلیں گے تو پوری دنیا آپ کی ہوگی، دنیا کسی کی بھی ہو، حکومت کسی کی
की भी हो, लेकिन वो मोहताज आपकी होगी। शुक्रिया। दौर में ये दीन बबी के लिए सिपर, जागे तो मोहतरम है जो सोए तो मोतबर, अब्बास में यही ज़ैनब में जलवागर, जारी है अब भी हैदर करार का सफ़र, जब तक रहेगी नहज बलागा निगाह में, इंसानियत रहेगी अली की पनाह में। आज हमारे सामने अल्लामा सैयद जावेद हैदर आबदी साहब जैसी शख्सियत मौजूद है जो खिताबत का ताजमहल है, लेकिन इनकी ज़िंदगी में एक जो बड़ी तब्दीली आई है वो खिताबत से सियासत तक अचानक इनका चेहरा नज़र आया, और जो आया भी तो हमने देखा कि लोग बहुत धीरे धीरे चलते हैं और हुकूमत के गलियारों तक पहुँचते पहुँचते वो अपाहिज हो जाते हैं। लेकिन इन्होंने शुरुआत जो की वो 6 कालिदास से, जो हमारे लखनऊ में सीएम के बगल में जो बंगला है जहाँ से हुकूमतों का निज़ाम और बागडोर संभाली जाती है, मैं आपको मुबारकबाद भी पेश करूँगा। और ये आपकी ज़रूरत भी थी कि हमारे यहाँ ये पैगाम जाए कि हम सिर्फ मांगना नहीं जानते बल्कि बांटना भी जानते हैं, और बांटने में जो लुत्फ़ है वो मांगने में नहीं है। लेकिन आपने ये फैसला क्यों लिया और आपको अब कैसा लग रहा है, ये मैं आपसे जानना चाहूँगा ख्वाजा टीवी के हवाले से, ताकि आप नौजवानों के लिए मिसाल बने, मिशल राह बने और उनको अपना पैगाम दें। बहुत शुक्रिया जनाब नैयर जलालपुरी साहब, वाजिबुल एहतराम हमारे भाई, बहुत अच्छे सवाल किए। और अभी मैं बैठा हुआ था तो सवालात के बेहतरीन खूबसूरत जवाब भी आपने दिए। जाहिर है कि जहाँ तक हमारी एकदम खिताबत की दुनिया से सियासत के शहर के मकीन होने का सवाल है, बचपन से हम समझते थे कि हमारी कौम, हमारी कम्युनिटी, जाहिर है कि बिल्कुल ख़ास करके हिंदुस्तान, पाकिस्तान, यूरोप और अमेरिका सभी जगह मैंने देखा बड़ी पसमानदा, तालीमी एतबार से भी हम लोग बड़े पीछे, सियासी एतबार से भी और फाइनेंशियली एतबार से भी बहुत कमज़ोर हैं हम लोग पूरी दुनिया में। ज़ाहिर है ईमान की पुख्तगी तो हमारे साथ साथ है। जहाँ तक ईमान की और सियासत की बात है, जो ज़मीन के ऊपर है वो सियासत काम होती है, वो जब ज़मीन के अंदर, कब्र के अंदर हम चले जाते हैं तो हमारा ईमान काम आता है। वाह वाह वाह। लेकिन मैं बड़ी नज़दीक से मैंने देखा कि, और बड़ा सोचता था कि मुझे अपनी कौम के लिए कुछ करना है, तो मैं तिजारत करूं या खिताबत, किसी महकमे में जाकर जॉब करूं, तो उससे मैं अपने खानवादे की परवरिश कर सकता था, अपने घर को संभाल सकता था, अपने रिश्तेदारों की हेल्प कर सकता था। मगर सिसकते हुए मासूम बच्चे जो स्कूल जाने से तरसते थे वो कौम के देखता था, बिलखते हुए बीमार देखता था जो दवाओं से तरसते थे, उजड़े हुए इदारे देखता था, सड़कें, इदारों की मुफलिसी हमारे इमाम बारगाहों में और हमारे मसाजिद में जाकर ऐसा लगता था कि ये मसाजिद या इमाम बारगाह नहीं है बल्कि हमारी कौम और मिल्लत और हमारी कम्युनिटी की गुर्बत का ऐलान कर रहे हैं। तो जाले लगे हुए, छतें टपकती हुई, तो जी चाहता था कि हमारी भी कम्युनिटी ऐसे ही सर उठाकर जिए, हमारे लोग भी ऐसे ही सर उठाकर जिंदगी जिए। तो मैंने बहुत से हिंदुस्तान के लीडर्स को देखा। मायावती एक लीडर है, बहुत गरीब दलित कुनबे से उठी, गुर्बतज़दा खानवादे से उठी, लेकिन उसने पॉलिटिक्स में आकर अपनी पूरी कम्युनिटी को सर उठा के जीने का सलीका दे दिया। हमारे मुलायम सिंह यादव साहब, उन्होंने पूरी कम्युनिटी और पूरे गरीब कुचले हुए लोगों को, इंसानियत में दबे हुए लोगों को उठा कर उन्होंने जीने की और जिंदगी का शऊर दिया। तो दिल में एक सवाल पैदा हुआ कि मैं भी क्यों ना सियासत में आऊं। वक्त ने मेरी दोस्ती डिफेंस मिनिस्टर, एक्स डिफेंस मिनिस्टर मुलायम सिंह यादव साहब के साहबजादे अखिलेश यादव से कराई, आज से तकरीबन 22 साल पहले। और फिर हम उनके साथ, जैसे एक दोस्त का हाथ बटाता है, जब वो सियासत में आए तो उनके साथ अपनी तकरीर के ज़रिए से उनके विचारों को, उनके बयानों को, उनके तस्वुरात को, उनकी पार्टी के चीज़ों को आगे बढ़ाया। और 2012 में हम 11 महीने तक
रथ में बैठकर हमने पूरे उत्तर प्रदेश में जाकर अपनी पार्टी की पॉलिसी को बताया, सेकुलरिज्म के बारे में बात की, कम्युनलिज्म के खिलाफ तकरीर की। उससे ऐसा माहौल बना कि हमारी पार्टी समाजवादी पार्टी बरसर इख्तिदार आई और हमारे दोस्त जो हैं जनाब अखिलेश यादव वज़ीर आला चीफ मिनिस्टर ऑफ उत्तर प्रदेश बने। उनके वालिद साहब मुलायम सिंह यादव जी ने मुझे नेशनल सेक्रेटरी समाजवादी पार्टी का नॉमिनेट किया और उसके बाद मुझे स्टेट मिनिस्टर बनाकर पोल्यूशन डिपार्टमेंट दिया और अब मुझको साइंस और टेक्नोलॉजी का डिपार्टमेंट दिया है। और स्टेट मिनिस्टर की हैसियत से मैं अपनी जिम्मेदारी संभाले हुए हूँ और मैं कोशिश करता हूँ कि अपनी कम्युनिटी के साथ साथ, क्योंकि जाहिर है कि हर इंसान की ये फितरत है कि पहले अपने घर को संवारते हैं, फिर महल्ले को, फिर शहर को। तो मैं भी, क्योंकि मेरी पसमानदा कम्युनिटी है, तो मैं भी अपनी कम्युनिटी के लिए पहले काम करता हूँ, फिर अपने सारे लोगों के लिए काम करता हूँ। उनके लिए जॉब फराहम करना, उनके लिए बिजनेस के रास्ते फराहम करना, अपने डिपार्टमेंट से और दूसरे डिपार्टमेंट से उनकी मदद करना मैं अपनी ज़िंदगी का फरीज़ा समझता हूँ और समझता रहूँगा। मैं समझता हूँ कि खिताबत के साथ साथ ये सारे अल्ताफ़, ये सारे इनायात, ये सारा करम बीबी सैयदा का है। अल्लाह जाने उन्हें कौन सा मेरा जुमला पसंद आया कि आज मैं इस मनसब पर फायज हूँ। शुक्रिया। बहुत शुक्रिया हमारे एक्स मिनिस्टर जनाब जावेद आबदी साहब का जो पैगाम था वो हमारी नई नस्ल के लिए बहुत सारे उजाले, बहुत सारी रोशनियां लेके आया। मैं चाहूँगा इस मौके पे जनाब सैयद इकबाल हैदर साहब जो सियालकोट से जर्मनी आए और जर्मनी में आके आपकी शायरी के हवाले से, कालम के हवाले से, अदब के हवाले से, तनकीद के हवाले से, तख्लीक के हवाले से 12-14 किताबें लिख डाली। ऐसी शख्सियत हैं तो उनके होने का फ़ायदा उठाया जाए और चंद शेर आपसे सुन लिए जाए। मैं आपसे गुजारिश करूँगा, फरमाइश करूँगा, सिफारिश करूँगा कि आप चंद अशार नवाज दें। अब साहब बहुत बहुत शुक्रिया आपका, आपकी नवाजिश मोहब्बत आपकी। मैं चाहूँगा इस मौके पे आप ही की ज़मीन में, अच्छा आपकी ज़मीन में जी हाँ, जिस पे सबसे पहले कोशिश की हमारे पाकिस्तान के बहुत बड़े शायर हैं, नोहे उन्होंने बेपनाह लिखे। रेहान आज़मी साहब ने कहा अली बोलते हैं, और फिर जी, तो मैंने भी उसमें कोशिश की है, आपको सुना रहा हूँ, अगर कोई इसमें हो तो बताइएगा कि दो जहां, ज़रूर सुनिएगा कि दो जहां सुनते हैं कुरान अली बोलते हैं, दो जहां सुनते हैं कुरान अली, दो जहां सुनते हैं कुरान अली बोलते हैं, दस्ते अहमद पे बसत शान अली बोलते हैं। दो जहां सुनते हैं कुरान अली बोलते हैं, दस्ते अहमद पे बसत शान अली बोलते हैं। वो बताते हैं फ़कत और ये सुनाते हैं किताब, वो बताते हैं फ़कत और ये सुनाते हैं किताब। नुत्क ईसा भी है हैरान अली बोलते हैं। वो बताते हैं फ़कत और ये सुनाते हैं किताब, नुत्क ईसा भी है हैरान अली बोलते हैं। और भूल जाता है धड़कना हर दिले कुफ्र व निफाक, भूल जाता है धड़कना दिले हर कुफ्र व निफाक, जब कभी बरसरे मैदान अली बोलते हैं, जब कभी बरसरे मैदान अली बोलते हैं। और इसे देखिएगा शायद किसी काबिल मौलाना साहब के बे की तफसीर में एक रात गुजर जाती है, बे की तफसीर में एक रात गुजर जाती है, बे की तफसीर में एक रात गुजर जाती है। आज खामोश है कुरान अली बोलते हैं, बे की तफसीर में, बे की तफसीर में एक रात गुजर जाती है। आज खामोश है कुरान अली बोलते हैं। और आ गया जब भी कोई मसला दुश्वार व अहम, आ गया जब भी कभी मसला दुश्वार व अहम, चुप है सब वक्त के सुल्तान अली बोलते हैं, चुप है सब वक्त के सुल्तान अली बोलते हैं। और ये मेरा दोस्त है इसका है ठिकाना जन्नत, ये मेरा दोस्त है इसका है ठिकाना, ये मेरा दोस्त है, ये मेरा दोस्त है इसका है ठिकाना जन्नत। बाअदब बैठा है रिजवान अली बोलते हैं, ये मेरा दोस्त है इसका है ठिकाना जन्नत। बाअदब बैठा है बाअदब बैठा है रिजवान अली बोलते हैं, बाअदब बैठा है रिजवान अली बोलते हैं। और शब मेराज है यकजा हैं हबीब व महबूब,
شب معراج ہے یکجاں ہے شب معراج ہے یکجاں ہے حبیب و محبوب، آج در لہجہ یزدان علی بولتے ہیں، آج در لہجہ یزدان علی بولتے ہیں۔ اور قبلہ شیخ دیکھیے گا کہ ہے سلونی کی صدا منبر کوفہ سے بلند، ہے سلونی کی صدا منبر کوفہ سے بلند، چپ ہے ہر دور کا انسان علی بولتے ہیں، علی بولتے ہیں، چپ ہے ہر دور کا انسان علی بولتے ہیں۔ اور لے کے مسجد میں کوئی آیا جو پیچیدہ سوال، لے کے مسجد میں کوئی آیا جو پیچیدہ سوال، شیخ ہیں سر بگریبان علی بولتے ہیں، شیخ ہیں سب سر بگریبان علی بولتے ہیں۔ اور چوتھے امام کے حوالے سے ایک شیخ قبلہ کہ ظلم ہو جاتا ہے رسوا سر دربار یزید، ظلم ہو جاتا ہے رسوا سر دربار یزید، منبر شام پہ جس آن علی بولتے ہیں، منبر شان پہ جس آن علی بولتے ہیں۔ اور مکتب شیخ ابن رضا کے پڑھ کے ہم نے یہ کہا نہج بلاغہ اقبال علم پر ہے یہ ایک احسان علی بولتے ہیں۔ اور دو جہاں سنتے ہیں قرآن علی بولتے ہیں، دست احمد پہ بسط شان علی بولتے ہیں۔ بہت شکریہ سید اقبال حیدر صاحب۔ ناظرین اور سامعین اور مومنین، آپ کی خدمت میں یہ عرض کر دینا بہت مناسب معلوم ہوتا ہے کہ آج پیرس کی سرزمین پہ آسمان علم و ادب کی کہکشائیں موجود ہیں، گلیکسی موجود ہے، خطابات اور شاعری اور ادب اور نوے خوانی اور منقبت خوانی، تو ہم کیوں نہ اس موقع سے فائدہ اٹھائیں۔ ناظرین، لندن کی سرزمین سے ایک آواز اردو میں بلند ہوتی ہے جناب رضا حیدر رضوی صاحب کی، اور صرف یورپ نہیں بلکہ بر صغیر میں، ایشیا میں، ہندوستان میں، پاکستان میں اور آپ کے بنگلہ دیش میں بھی انہیں ویسے ہی سنا جاتا ہے، عرب امارات میں انہیں ویسے ہی سنا جاتا ہے جیسے یورپ میں سنا جاتا ہے۔ آپ کے کیسٹس کو لوگ وہاں انتظار کرتے ہیں اور اس ترتیب سے رکھنا چاہتے ہیں کہ 2006، 2007، 2008، 2009، 2010 اور 2015 کے کیسٹس رضا حیدر صاحب کے سنیں۔ یہ بھی عرض کر دینا مناسب ہوگا کہ سید اقبال حیدر صاحب نے آپ کے لیے جو ایک مخصوص کلام ناصران حسین زندہ باد، اسے آپ نے ایک ٹائٹل کے طور پہ آج اس بار کے کیسٹ میں بنایا ہے، لیکن ہم قبل از وقت اس کے تجسس کو نہیں توڑنا چاہتے۔ ہم چاہیں گے کہ وہ تو محرم میں ہی پیش کیا جائے گا اور پہلی محرم کو وہ ایک پیغام کے طور پہ ہماری نئی نسل سنے گی اور اس نوحے سے بہت انسپریشن ملے گا، بہت حوصلہ ملے گا۔ اس وقت آزاد ہیں جناب رضا حیدر صاحب، آپ اپنے پسند سے جو کلام چاہیں مومنین کے لیے پیش کر دیں۔ جناب رضا حیدر صاحب رضوی، لندن کی سرزمین سے۔ السلام علیکم، بہت بہت شکریہ میر جعفر صاحب آپ کی عزت افزائی کا۔ آپ نے صحیح تعارف کرایا کہ جو نہا تھا ناصر حسین زندہ باد، وہ ابھی میں چاہوں تو سنا سکتا ہوں، لیکن میں چاہتا ہوں کہ جب سی ڈی ریلیز ہو تبھی لوگوں کو سننے کا موقع ملے۔ میں اقبال حیدر صاحب کے ایک کلام کے 2 شعر پیش کرتا ہوں۔ اے پرچم عباس تیری شان الگ ہے، اے پرچم عباس تیری شان الگ ہے، کتنے بھی ہو پرچم تیری پہچان الگ ہے، کتنے بھی ہو پرچم تیری پہچان الگ ہے، اور ہو لاکھ ذریعے سا نہ دیکھا کوئی جرار، ہو لاکھ ذریعے سے نہ دیکھا کوئی جرار، ایسا نہ علم دیکھا ہے ایسا نہ علمدار، ایسا نہ علم دیکھا ہے ایسا نہ علمدار، اے پرچم عباس تیری شان الگ ہے۔ تو جہاں میں اقبال صاحب کے کلام کا ذکر کرنا چاہوں گا کہ نئی جعفری صاحب کا بھی کلام کے 2 شعر بیان کروں۔ اور ماشاء اللہ بہت خوبصورت کلام ہے، جہاں جہاں پڑھتا ہوں بڑی عزت افزائی ملتی ہے، صرف نئی بھائی کی وجہ سے، اور کلام بھی بہت خوبصورت ہے، پیش کرتا ہوں۔ آسمان والوں سے پوچھو مرتبہ
عباس کا، آسمان والوں سے پوچھو مرتبہ عباس کا، نام لیتے ہیں ادب سے انبیاء عباس کا. اور شعر دیکھیے گا، بڑا خوبصورت شعر ہے. ہو بہو عباس تھے شیر خدا کا آئینہ، ہو بہو عباس تھے شیر خدا کا آئینہ، بن سکا لیکن نہ کوئی آئینہ عباس کا، آسمان والوں سے پوچھو مرتبہ عباس کا. اللہم صلی علی محمد وعلی. بہت شکریہ جناب رضا حیدر رضوی صاحب. خوبصورت آواز جو ہے وہ اچھے اشعار کے لیے اچھے لباس کے طور پہ ہوتی ہے، تو اس کی آرائش و زبائش بڑھ جاتی ہے، اور ایک میڈیم بھی ہے ہم لوگوں کے کلام کو پہنچانے کے لیے. تو اقبال حیدر صاحب کا کلام ہو یا میرا کلام ہو، لیکن آپ نے جس طریقے سے پیش کیا اس کے لیے آپ قابل ستائش ہیں. میں ایک 4 مصروں کے ساتھ تمام خواجہ ٹی وی کے ناظرین کی خدمت میں سلام عرض کرتے ہوئے خدا حافظ کہوں گا. مدعا یوں بھی ادا کرتے تھے اور کرتے ہیں لوگ، مدعا یوں بھی ادا کرتے تھے اور کرتے ہیں لوگ، خاص مقصد کے لیے رب نے اتاری شاعری. ابتدا چاہے جہاں سے ہو مگر وعدہ ہے یہ، ابتدا چاہے جہاں سے ہو مگر وعدہ ہے یہ، کربلا پہ ختم ہو جائے گی ساری شاعری. شکریہ، بہت شکریہ.